कोर्ट जो हर फ़ैसिलो क़बूल आहे। बाक़ी उनखे अॻिते चैलेंज करणो आहे, उहो त ॾिठ ज़माने जो कमु आहे, हर माण्हू खे हक़ु आहे। सिंध के शौर के पाकिस्तान के शौर के मुबारकबाद पेश कंदमि ऐं अॻिते जे लाइ बि असांजी कोर्ट में उम्मीद आहे, इंशाअल्लाह सुठी उम्मीद रखूं था अॻिते लाइ बि। दादोजी अदालत मेयर वाक़े केस में PPMPA सरदार खान चांडियो ऐं बुरहान खान चांडियो जवाबदार करार ॾेई छॾियो, जॾहिं त सरदार खान चांडियो तरफ़ां फ़ैसिले खे हाई कोर्ट में चैलेंज करण जो ऐलान ऐं उमेर रुबाब चांडियो अदालत फ़ैसिले खे समूरी सिंध जी सोभ करार ॾेई छॾियो। दादोजी मॉडल क्रिमिनल ट्रायल कोर्ट नदीम बदर काज़ीअ जी अदालत MPA सरदार चांडियो ऐं बुरहान चांडियो खे केस में नामज़द करण या न करण बाबति महफ़ूज़ कयल फ़ैसिलो ॿुधायो। अदालत ॿिन्ही MPAs सरदार अहमद चांडियो ऐं बुरहान खान चांडियो खे केस में नामज़द कंदे ॿुधणी 25 सेप्टेम्बर ताईं मुलतवी कई। अदालत फ़ैसिले बैदि उमेर रुबाब चांडियो अदालत में सजदो कयो ऐं दुआ घुरी। उन मौक़े ते उमेर रुबाब चयो त सॼे सिंध जे शौर के पाकिस्तान के शौर के मुबारकबाद पेश कंदमि ऐं अॻिते जे लाइ बि असांजी कोर्ट में उम्मीद आहे, इंशाअल्लाह सुठी उम्मीद रखूं था अॻिते लाइ बि। जेको आहे सो जेके फ़ैसिला आहिनि मज़लूमनि जे हक़नि में ईंदा। तव्हां समूरे सिंध जे शौर खे इहो ई मैसेज ॾींदमि त असांखे तव्हां दुआउनि में यादि रखो ऐं जेका सपोर्ट रही आहे अल्हम्दुलिल्लाह। ऐं जेको आहे सो सिर्फ़ु हिकिड़ो ई मैसेज आहे त अॼु जेका जीत थी आहे न सिर्फ़ु उमेर रुबाब जी जीत आहे, सिंध जे शौर। सरदार खान चांडियो तरफ़ां फ़ैसिले खे हाई कोर्ट में चैलेंज करण जो ऐलान कंदे चयो त अदालत जो फ़ैसिलो उहो आहे त संदन खेसि ॿुधो वञे। हू त हाज़िर आहिनि ऐं पहिरें ॾींहं खां अदालत जे इतमाद कयो आहे। ॾिसो न, हिन महिल ताणी बि असांखे जॉइन करे ॿुधण जी ॻाल्हि कई वई आहे। तो असांखे जॉइन कयो अथनि, असांखे ॿुधंदा, तो असांजा एविडेंस बि हलंदा, असांजा शाहिदनि जा बि गवाह हलंदा। अञा ताईं त न को शाहिद न को गवाह न का अहिड़ी ॻाल्हि कान थी आहे न। उहो जेको कुझु आहे उहो थियो आहे। हिन महिल असांखे जॉइन कयो अथनि इन केस में, वेल एंड गुड। सरखंदे कोर्ट जो हर फ़ैसिलो क़बूल आहे। तव्हां साम्हूं आहे न, अॻे बि त इहो ईअं ई थी, सुप्रीम कोर्ट खां मोटी हिते था अचूं। सो हर केस खे हलण जे लाइ, हर केस खे अॻिते हलण जे लाइ हर माण्हू जो हक़ु आहे। सरदार खान चांडियो चयो त जेको फ़ैसिलो ईंदो आहे उहो आख़िरी फ़ैसिलो न हूंदो आहे, अञा मथे कोर्टूं आहिनि। वली चांडियो, सिंध TV न्यूज़, दादू।